वो, ए बाई, अरे ए बाई। अरे, अरे, अरे उठ तो। अरे 9-10 बज गे हे, पानी कांजी भरबे, आय गोबर छेनल करबे, आय खाना वाना बनाबे, अउ उठ तो कहिथंव ते। काय जी, सोन दे एक कर। अरे 10-11 बज गे, एक झन उठ जा कहिथंव। 10-11 बज गे, 10-11 बज गे त मैं का करंव? अरे घर के झाड़ू पोछा, बाहरी बाहरी, पानी कांजी ल भर डाल, रांध कर डाल कहिथंव। ओहो, हाँ? बाहरी पोछा, कपड़ा, खाना, बर्तन सब मैं करंव। मैं कभी अपन घर म एक काड़ी नहीं उठाए हंव। हाँ। मैं ये बर्तन, झाड़ू, पोछा, उहाँ तक के गोबर ल थोपहूँ। कइसे ढंग के मैं औरत के पाला म पड़ गेंव? अरे दादा, मोला चाय ते एक कप बना के दे दे वो। चाय? हाँ। वो भी मैं? कैसा कोदू आदमी जैसा गोठियाते हो, अलकरहा टाइप का मार। अरे दादा, सबेरे हो गे हे, सब झन सबेरे पीथे चाय। मैं अभी तक के 9-10 बज गे हे, चाय नहीं पिए हंव। आय, ये घर के काम बूता पूरा झाड़ू बाहरी बचे हे, पानी कांजी बचे। अरे ददा रे, त खाना कतिक झन बनाबे, मोर समझ नहीं आत हे ते। खाना बनाएगी? हाँ। वो भी मैं? हाँ। ये दाई, मैं बनाहूँ? हाँ। खाना मैं बनाहूँ? तो कौन बनाएगा? ये भगवान, मर गेंव दादा, ते कहीं बूता नहीं करस। मैं कोई काम नहीं करती। बस खाना है या सोना है? सोना है बस। चल रे दादा, मैं बनात हंव भाई। का करों भगवान, का नहीं करों मोर किस्मत। सुन, सुन। ओए, इधर। ओए। गोबर थापेगा कौन? आप। अरे नहीं। आय? मैं करूँ? ये दादा। और बर्तन धोएगा कौन? ए, आप। नहीं। आय? मैं? हाँ। अरे दादा, चल, चल, ले, ठीक हो जाएगा। मैं आते कल सब आता। कपड़ा। हाँ, सब ले। बर्तन। हाँ, सब। हाँ, हाँ। और खाना भी बना के रख। हाँ, हाँ। और चाय कौन बना के देगा? मैं देत हंव, मैं देत हंव। ले, मैं चलो, ठीक है। जाओ। मर गेंव भगवान, माँ कसम भाई, कहाँ कहाँ ले डौकी लात रहे दादा, मोर धनिया बिगाड़ दिस। वो पर्सनली कपड़ा हे, झाड़ू लगाओगे, पोछा लगाओ, पानी लाई, मैं का करूँ भगवान, काकर कर जाऊँ, काकर कर नहीं जाऊँ, मोर दिमाग काम नहीं करत दादा। चल तो, चल रे दादा, सो के उठही तहाने, वो सेप्टिक जाही, सेप्टिक में पानी नहीं है। चल तो कन पानी डारन देत हंव। ए दादा, सेप्टिक में पानी डाल देत हंव दादा। ए दाई। धन हे भगवान, यार रख ले। ए साले दिमाग काम नहीं करत यार। चल एकन थोड़ा टहल के आ जात हंव बस्ती डहन ले। बाकी काम देखी जाही बाद में। चल तो। सुनिए, घर में है कोई? मैम, आपका पार्सल आ गया। कौन है? अच्छा, पार्सल। हाँ, वो आपने मंगाए थे ना खाने के लिए। हाँ, खाना मंगाई थी। हाँ, वो सब। सब है ना इसमें? हाँ, सब आपने जो जो मंगाया था वो सब है। चलो ठीक है। ये लीजिए मैम। ठीक है मैम। ठीक है। खाना खराब तो नहीं है ना? नहीं, नहीं, बहुत ताजा, ताजा, ताजा। नहीं, नहीं, कुछ नहीं होता वैसा, अंदर में पैक है। पैक है ना? हाँ। चलो, ओके, thank you. इतना महंगा खाना वो देहाती कहाँ से खाएगा, भिखारी? 500 का खाना मंगाई हूँ, खा पी के डकार लेती हूँ और आराम करती हूँ। उसके आते तक रेडी होके बैठती हूँ। मुंह बना के बैठूंगी जैसे कि मैं कुछ खाई नहीं हूँ, मुझे सुबह से भूख लगी। ठीक है, चल खाना, मैं तुझे खाती हूँ। कहाँ नहीं है का वो भाई? अरे क्यों चिल्ला रहे हो? अरे बैठ तो सही, बैठ ना, बैठ ना। अच्छा, अच्छा, एक्सक्यूज मी, बैठने के पहले सुनो। हाँ। चाय बोली थी। आय? बना चाय? हाँ, ए, बना देता हूँ, बना दे। अरे, अरे, कैसे लगा था? एक्चुअली कल नाइट मैंने बिरयानी खाया था ना, तुम पता नहीं कुत्ता बिरयानी लेके आए थे कि बकरा बिरयानी लाए थे। नहीं, जैसा कहो किसने, चल जाए। मैं मटन बिरयानी मंगाई थी ना। जी हाँ। वो मुझे हजम नहीं हुआ। अच्छा। इसलिए मुझे डकार आ रहा है, उल्टी आ रही बार बार। हाँ। और मुझे बेचैनी हो रही है। अच्छा। सांस भर रहा है। अच्छा क्या? ठीक है। हाँ। 5 मिनट रुको। अरे, जा, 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 जा। मैं काकर पाला म पर गेंव रे, मोर तो साले लुटिया डूब गे रे डौकी। मैं करों त का करों साले, मैं तो साले डौकी के नाम में हदास हो गे हंव। का करना चाहिए? अच्छा, वो राज बर्मन हे नहीं, डढ़ा वाले, ओकरे कर मैं फोन लगात हंव। वो थोड़ा समस्या के समाधान तहू कर दिही। रहा तो, मोर फोन ला जरूर उचाही वो। ए, हेलो। हाँ, हाँ भैया। हाँ, आ ना थोड़ा 10 मिनट, थोड़ा अर्जेंट काम हे आप। का काम आ गे गा? अरे, अब कैसे करबे रे भैया, वो घर वाले प्रॉब्लम रहिस हे। ऐसे का? अब गांव में कोई नहीं दिखत हे, आप ही थोड़ा एला, थोड़ा सॉल्व कर देते हो। तो मोर बिना नहीं बने गा? अरे, आप बिना नहीं बने गुरुजी, आओ ना कना, आओ ना। चल ठीक, मैं तुरंत आत हंव। हाँ। तोर घर के तीर में हंव, आम का अंते जात रहेंव मैं, हाँ। अच्छा। हाँ, आत हंव, आत हंव। हाँ, हाँ, चल ठीक, हाँ, हाँ। चल, ओकरे कर बताहूँ गा। हाँ भैया, का बात है? हाँ, बैठ, बैठ, मोर बिना तोर कामे नहीं बने गा, का हो गा? बता दे। अब का कहिबे राज भाई, ए साले ला। एकदम का। अरे मैं मर गे हंव दादा, बहुत समस्या में फंस गे हंव। तभे तोला कहेंव कि समझाए रहेंव कि दूसरइया डौकी मत शादी करके ला गा, पहली वाला भाग गे, भाग गे रहिस हे, एहू का पता चलही कि नहीं चलही करके। अरे बताहूँ ते मोर बताए के हिम्मत नहीं होथे राज भाई। कैसे, कैसे? अरे वो साले डौकी खाथे अउ सुतथे। बस। खवाई अउ सोवाई चलथे ओकर। अरे। झाड़ू बाहरी ते कर। हाँ, हाँ। खाना ते बना। गोड़ हाथ ला मालिश ते कर। हाँ, गोड़ो मालिश। अउ सब बहरौनी अंदर के कपड़ा लत्ता जो भी रहिथे, हाँ। सब ला लेके नहानी खोली में फेंक देथे। धोथस तैं? नहीं धोथंव। मैं का करों, का नहीं करों, मोर दिमाग काम नहीं करत हे राज भाई। कुछ उपाय बता। उपाय बतात हंव, उपाय बता। मोर बात ला मानबे ना। हाँ। देख, जमा के अगर जम जही त। हाँ, हाँ। हाँ। बोल। का हे, तोर बाई ल देखथंव ना, तो शहर वाली वो हा। हाँ। और पूरा ना एकदम फैशन, फैशन में दुनिया भर के फोन आत रहिथे। गाँव भर के ना हाँसथे का, देखथे ना, कहिथे, "ओकर बाई कतका जड़ पहिने हे, शरम नहीं लगे, लाज नहीं लगे।" अरे का बताऊँ मैं? अउ देख भैया, सुनही ना, तो मोर इज्जत धनिया बो दिही, लड़ाई झगड़ा कर दिही। कैसे करूँ? हाँ। बता। हाँ। हाँ। गौ। हाँ। अरे, बहुत बढ़िया बताए सर। हाँ, मैं बतात हंव, तुरंत करके देख। एक बार अउ बता तो। हाँ। गौ। हाँ। अरे, ठीक। हाँ, चल, आज मैं ट्राई करत हंव। ट्राई कर, काले रिपोर्ट ला बताहूँ। काम बन जी, बन जी। हाँ। हे भगवान, ये क्या हो गया? हे भगवान, ओ माय गॉड, खून, खून! ए जी, ए जी, हे भगवान, मैं क्या करूं? हे भगवान, ए जी! अरे, का होगे? का होगे? का होगे? उल्टी, उल्टी से ब्लड आ रहा है। अरे बाप रे! अरे दादा रे, सुन ना, सुन ना, चल, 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 डॉक्टर कर जाबो। चल। गले में तो कुछ नहीं हो गया ना? नहीं, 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 अरे पूरा खूने खून के उल्टी। चल, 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 डॉक्टर कर जाबो। जल्दी चल। चल तो, चल, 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 डॉक्टर कर जाबो। सही चीज ला बताइस हे बर्मन। हाँ। चल, चल। भगवान, धक्का देती, देती। अरे सुन, त यही करो, मैं मिल के आत हूँ मितानिन का। हाँ। हाँ, हाँ। मितानिन मैडम, नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। हाँ, अरे बहुत परेशानी में पड़ गे हंव मैडम। कैसे, का होगे भैया? अरे मोर एक डौकी हे ना, हाँ, हाँ। सिर्फ खाथे अउ सुतथे। सिर्फ खाथे अउ सोथे? खाथे अउ सुतथे। हाँ, हाँ। घर के कोई काम बूता नहीं करे। अच्छा, घर ना रांधे गढ़े नहीं, हाँ। कपड़ा लत्ता ल मुही ल धोवाथे, अरे, अरे, अरे। गोबर छेना बाहरी ल मुही ल बहराथे। ऐसे का? अउ कोन जानी कैसे होगे ना? हाँ। सुन ना, हाँ। ते उल्टा सीधा बोल देबे, अरे। जो भी लगही ना, मैं बैठे हूँ ना। अरे भैया, मैं ऐसे कैसे बोल दूँ, मोर नौकरी खतरा में पड़ जाही। अरे, ये तोर मोर आपसी बात हे, एक आध मैं दे दूँ ना, खर्चा बर तोला दे दूँ ना, मैं लेके आत हूँ। खर्चा बर? हाँ, अलग से दे दूँ, 5,000 तो दे दूँ। ऐसे का? हाँ, मैं लात हूँ। तो सिर्फ बोला डरवाना है? डरवाना भर हे, हाँ। अच्छा, हाँ। ले ठीक है। ओकर ऐसे चमकाबे, ओकर तीनों तीनों दिख जाथे, हाँ, हाँ, ठीक। चमकाबे। मैं लेके आत हूँ ना। हाँ भैया। हाँ, हाँ। हाँ, मैडम, चल, चल, चल। दे, दे। ए, मितानिन, ए आगे, ए आगे। अच्छा, नमस्ते सीधा। जी। हाँ, नमस्ते। नमस्ते कर दे। अरे, बेंच वेंच कुछ नहीं, कामे। ले, ले, इसने खड़े खड़े देख दो ना। कैसे लगत हे तुमन ला? अरे, बेचैनी हो रहा है। कल ये पता नहीं कहाँ से बिरयानी लेके आए थे, इनको बोली थी मैं बिरयानी ले आना। हाँ। मैं बिरयानी खाई हूँ, तब से सुबह से मुझे बेचैनी हो रही है। उल्टी हो रही है, वो चक्कर सा लग रहा है और इनको खुशखबरी लगा है, ऐसा बोल रहे थे। मैं जब उल्टी करने गई हूँ तो उसमें से ब्लड आया है। अच्छा, अच्छा। तो बहुत परेशान हूँ मैं, जैसे भी करके आप मुझे ठीक कर दीजिए। ये डॉक्टर के पास ले जा रहे थे, लेकिन आप मिल गए तो ये आपको बोले हैं। No, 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 no. ठीक तो हो जाएगा ना? सिर्फ खाना खाथस अउ सोथस ते, है ना? हाँ। काम बूता तो कुछ करस नहीं, है ना? मोला तो शिकायत कुछ और के भी लगत हे, पर अब ते काम बूता नहीं करे करके बोलत हस, तो हो सके ओकर सेती भी हो सकथे। तोला कैंसर के बीमारी लगत हे ना बहिनी। कैंसर मुझे? हाँ बहिनी। ओ my God, मुझे अरे रे, कैंसर? अरे रे, टेंशन मत ले, का है ना, हो सके ते खाना खात हस, सीधा सोत हस, घर के कोई काम बूता तो करस नहीं, ओकर सेती तोर पेट में हजम नहीं होत होही, ओकर सेती हो सकथे। पेट भी बाहर है। हाँ, तो मैं तो अभी तो चेकअप ला कर दे हूँ, ठीक है, मोर से जो बनिस हे भैया लाइस हे, मैं चेकअप कर दे हूँ तुहा मन के। एक काम करथों भैया, मैं दवा लिख के दे देथों ला, हाँ। हफ्ता भर के, ठीक है? हाँ। अउ ते एक काम करबे बहिनी, ए दवा ला ते हा समय में ले जाबे। हाँ। अउ घर के जतना बूता हे, ओला ते करबे, काकरो से कराबे मत। हाँ, पूरा बूता तोला करे लगही। अउ ये दवा ला ते समय में खात जाबे, ठीक है? ठीक। हाँ, और सोना बिल्कुल मत। सोऊंगी नहीं। आराम नहीं रात में भी नहीं? नहीं, रात में सो सकथस, जो भी सोना 11 बजे के बाद सोना। 11 बजे के बाद? हाँ, अउ घर के जतना काम हे, काहे तोर शरीर हा ते सोए करन स्वस्थ रही, हाँ, काम करे तो। तंदुरुस्त भी रहबे, अउ हो सके ते काम बूता करे के बाद ते अच्छा हो जास, है ना? तो ये दवा ल ते ले लेबे, अउ लेके ते जितना भी ज्यादा से ज्यादा ते काम ला करबे, ठीक? हाँ, ठीक। फिर मैं ठीक तो हो जाऊँगी, ब्लड नहीं आएगा ना? नहीं, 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 नहीं आनी। ले, ठीक है मैडम। हाँ, हाँ। ठीक है, धन्यवाद। चल, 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 चल। नमस्ते मैडम। हाँ, नमस्ते, नमस्ते। आत हूँ ता दूहूँ। हाँ। चल भैया, 5000 रुपया कमा गे, आज के खर्चा पानी निकल गे मोर। ए जी, हाँ। सुन ना, हाँ। मैं दवाई लेके आत हूँ, ते घर में थोड़ा आराम कर, मैं दवाई लेके आत हूँ। वो नर्स जो थी, नर्स थी, क्या थी, मैं नहीं हाँ, वही है, वही है। नर्स थी ना? हाँ। वो बोली मुझे आराम नहीं करना। हाँ। तो मैं कुछ काम कर लूँ। हाँ, ते काम कर, मैं दवाई लेके आत हूँ, है ना? हाँ, हाँ, चल, ठीक। करना पड़ेगा। ए जी! हाँ जी। आ ना, आ ना। अरे, आ गए आप। रुको, आप। हाँ। ए, बैठ, बैठ। लो, पानी पी लो। अरे, पानी, बैठ ना। कैसे ते तो भाई हिंदी बोलत रहे? अब बोला, छोड़ो ना साइड में। हाँ। हाँ। ए दे, मैं तोर बर दवाई लाए हूँ। दवाई ला हूँ। सिरप गोली, हाँ। ये सिरप हे, ये 3 चम्मच लेबे। 3 चम्मच। हाँ, एला सुबह शाम खाबे। हाँ। एला दोपहर में 12 बजे, 1 बजे, 1-1:30 बजे एला पीबे। अब ये तो हो गे। अब का हे ना, अब तोला ना, सुन ना, कैंसर के थोड़ा शिकायत हे। अब ते तो ज्यादा दिन के मेहमान नो हस, मैं हा थोड़ा तोर दाई घर पहुंचा देथों। अब कतिक जन कब का हो जाही, ओकर कोई ठिकाना नहीं हे। ए दवाई खात रहिबे, बाकी दवाई तोर दाई घर देख के ते ले जाबे। अब काबर कुछ दिन के मेहमान हस, ऐसे कहा। मोला मोर दाई घर छोड़ दूँ? हाँ, अब कैसे करबे? नहीं हे, ज्यादा दिन नहीं जी सकस ना, कैंसर हे। जी, आप मन ऐसे मत बोलो ना। हाँ? सात फेरा लेके लाए हो ना मोला? हाँ, लाए तो हूँ। सबके बीच से लाए हो ना? हाँ। इतना आसानी से आप मन मोला छोड़ दो? अरे, तो कैसे करहूँ? नहीं ना, ज्यादा दिन के मत बोलो जी, मैं आपके पैर पड़त हूँ जी, जैसना आप बोलू मैं सब काम करे बर तैयार हूँ। ये कपड़ा भी आप मन ला देखे बर नहीं मिली। मैं कभी जिंदगी में जब आप ला पसंद रही कि मैं मेकअप करँव, फैशन में रहूँ, मैं कुछ नहीं करँव। अरे, मैं सबेरे तो उठथों, मोला 6 बजे चाय चाहिए, हाँ, मैं करूँ। 7 बजे खाना चाहिए, करूँ। 8 बजे घर के पूरा बूता काम पूरा क्लियर हो जाना चाहिए। हाँ, मैं सब करूँ। हैं? सब करूँ। पक्का है ना? हाँ, पक्का है। पक्का है ना? हाँ। देख भाई, बीच में धोखा वाले बात नहीं, लेकिन मोर फिर आप मोला मत छोड़ना जी। हाँ? आप मोला मत छोड़ना। ऐसे का? हाँ। लेकिन काम बूता पूरा? पूरा सब करूँ ना मैं, हाँ। ऐसे का? काम बूता सब करूँ, हालांकि मैं ज्यादा दिन की मेहमान नहीं हूँ, हाँ। लेकिन आपके साथ थोड़ा सा हंसी खुशी पल अरे तो क्या बात है। ओ मैडम नहीं रहिस का? हाँ। वो किहिस हे शरीर ला मेहनत, काम काज करते रहना, ओमे भलाई है। बस खवाई अउ सोवाई में तो लद्दी हो गए, ओकरे कारण बीमारी रहिस हे। हाँ। तो आप लोग पूरा रात में सोना, दिन में फुल काम कर, एक्सरसाइज कर, खाना बना, कपड़ा लत्ता धो, गोबर छेना कर, घर के जो भी एक सब काम हे तेला करे गा। मैं सब कुछ करूँ। ऐसे का? मैं सब कुछ करूँ। हाँ। मैं खाना भी बनाऊँ, हाँ। मैं बर्तन भी धोऊँ, हाँ। आपके कपड़ा भी धोऊँ, हाँ। यहाँ तक कि आपके हाथ पैर की मालिश भी रात में। ऐसे का? हाँ। त चल ना, तो अभी एक मालिश कर दे, चल ना। अरे चल ना पगली, तोर मोर बात आय।